मोरे सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। अरे ये भोला, काय होगे तोला? कोन तपसी के तप ह पूरा होगे हे? दर्शन दे के आ ना ओला। मोर खेती खार रूम झूम मन भौंरा नाचे, झूम झूम किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मन भौंरा रे। अर्जुन मारे चार मुटका, भोला मारे एक मुटका। पार्वती लुका के देखत रहय, कथे, "का करंव दाई, मोर भोला तो हवे बुढ़वा, अर्जुन तो हवे जवान। लागत हे मोर भोला के हाड़ा गोड़ा नइ बाचे। अरे ये भोला, काय होगे तोला?" कथे, "दई, मैं अपन पति ल मारेच बर बलाए रहेंव लागथे। हे भगवान, मैं का करंव प्रभु?" फागुन महीना पौना बना के आए, एदे पौना बना के आए, एदे पौना बना के आए, वो फागुन महीना पौना बना के आए। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज आप मन ला एक ऐसे पुलिस ऑफिसर से मिलवात हन हमन हा, जेन मन हा पुलिस होते हुए भी पंडवानी गायन करथे और अभी भी जो है अपन परंपरा, अपन संस्कृति, कला ला जो है छोड़े नहीं है मैडम हा। और आज इखर सन हमन ह गोठ बात करबो, जानबो आखिर ये मन ह कहाँ रहिथे और कैसे पंडवानी गायन विधा से मन ह जुड़े हुए हे और अभी भी जो है वर्तमान में देखे ल मिलथे, मतलब मंच में हमन ह देखथन। तो हमर बीच में हबे तरुणा साहू मैम, और गोठ बात करबो और जानबो पूरा इखर कला जीवन के बारे में और पुलिस करियर के बारे में भी जानबो, आखिर ये मन कैसे पढ़ लिख के आज ये पद में हवे। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ तरुणा साहू मैम से। मैम, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद सर कि आप मन मोला ये काबिल समझे हो, बहुत बहुत धन्यवाद। जी मैम, आप मन ला हमन ह कई ऐसे मंच हे जेमे देखे हन पंडवानी गायन करते हुए और आप मन पुलिस भी हो, तो ये बताते हुए आप मन ह सबले पहली तो अपन बारे में बताओ कि आप मन के जन्म कहाँ होइस हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे आप मन के, और येला थोड़ा बताते हो हमर दर्शक मन ला। अच्छा, का होइस हे सर, मोर जन्म तो रायपुर में ही होइस, सुब्बाराव हॉस्पिटल में। मोर मम्मी हिचे मोला पैदा करिस, लेकिन फिर सर मोर पापा जी ह रहा नयापार राजिम में। और उहाँ से ओहा टीचरशिप में सीधा ओकर ट्रांसफर हो गे नगरी सिहावा। और नगरी के वहीं पे गाँव रहिस हे गिधावा गाँव, तिहाँ मोर पालन पोषण होइस। और उहाँ पापा हमेशा, काबर मैं हा डांस करे म फर्स्ट आऊँ, गाना गवाई में फर्स्ट आऊँ, और पढ़े में भी बहुत अच्छा रहूँ सर। पापा ह मोला कई बार बोले कि "चल बेटा, तोर एग्जाम हे, काकर पढ़े हस?" मैं हा बुक ला धराव अउ कहाव, "तोला जहाँ से पूछना है, जैसे पूछना है, मोला पूछ ले।" अच्छा। और ऐसे टाइप के मोला तो देखिस कि ये तो बहुत होशियार है। मोर पापा श्री डी के साहू जी हरे, शिक्षक, और मोर माता स्वर्गीय श्रीमती जानकी साहू, वहू लेक्चरर रहिस हे। तो ए तरह से सर मोर नवोदय के जर्नी शुरू होइस। और मैं हा नवोदय के एग्जाम देव, और उस समय सर रायपुर जिला रहा है, और ये सब जिला मन नहीं बने रहिस हे। फिर मोर सिलेक्शन नवोदय में हो गे सर। ओकर बाद जब नवोदय में गेंव, त का होइस हे, अगस्त में ना सर, राखी के छुट्टी रहिस हे। तो अब मोर चार झन बहिनी, अब मोर भाई नहीं रहिस हे, और गाँव भी मोर बहुत दूरिहा रहा है, माना और ओ डहान उस समय तो सुविधा भी बहुत कम रहा है, बस वस नहीं चले। त मैं हा उंचे रहे हूँ सर, और कुछ अउ लइका मन बचे रहिन हे। त मैं हा अपन हॉस्टल में चिल्ला चिल्ला के गाना ल गावत रहे हूँ। जी, तो आप मन के आखिरी पढ़ाई कहाँ तक होए, एला बताओ मैम। आखिरी पढ़ाई सर, मैं हा एमए लोक प्रशासन में पूरा कंप्लीट है मोर। पीजी करे हवं मैं हा पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी से। जी। पंडवानी विधा से आप मन कैसे जुड़े हो, थोड़ा विस्तार से हमर दर्शक संगवारी मन ला बताओ मैम। जी, उस समय का होइस सर, रेडियो आए, त रेडियो आए ना, त मोर पापा करा एक ठो रेडियो रहा है, करिया रंग के, ओमे कवर लगे रहा है। त जैसे ही वो शुरू होए ना सर, ओला मैं बहुत ध्यान से सुनाऊँ, सुनाऊँ भी, और गाना मन ला गाऊँ भी, और मैं डांस भी कराऊँ। मोर एक, ये बोल सकत हो कि बचपन से मोला शौक रहिस हे। फिर जब मैं चिल्ला चिल्ला के गाना गाऊँ सर, त मोर संगी सर आइस, ओकर नाम श्री प्रदीप बेहरे जी हरे, और अपन बहुत मोला मानथे, और महूँ बहुत मानथों ओला, अपन बेटी जैसे मानथे मोला। तब ओ ह किहिस, "अरे, कोन चिल्ला चिल्ला गाना गावत हे, एती कोती आओ," ऐसे करके। अब मैं डरा गेंव सर, अब गए मैं तो आज हो गे मोर कल्याण करके। फिर बोलथे, "कोन गाना गात रहिस हे?" त सब लइका मन कथे, जे बचे खुचे रहिन, ते मन ह सर इही गात रहिस हे। तब मैं कथों, "नहीं, नहीं सर, मैं नहीं गात रही हूँ सर, सॉरी सर, सॉरी सर।" त कथे, "अरे बेटा, गाओ ना, बहुत अच्छा गात हो तुमन हा।" तो फिर इस तरह से सर फिर मोला बोलथे, "चल एक काम करथन, एक कोई भी गाना मोला गा के सुना दे।" "नहीं सर, मैं नहीं गाओ," केहों, शर्मात रहे हूँ मैं हा। त ओकर पहला शब्द रहिस हे सर, जे कलाकार होथे ना बेटा, तेहा शर्माए नहीं। बस सर, ओकर ये बात रहिस हे, ओकर बाद में बिंदास हो गेंव, ओ चंचल तो रहंवच में हा। तहाँ सर, एक ठो गाना रहिस हे, फाग गीत रहिस हे, फागुन महीना पौना बना के आए, एदे पौना बना के आए, एदे पौना बना के आए, वो फागुन महीना पौना बना के आए। ये गाना ल गायेंव सर, अउ उही दारी, उही समय कथे, बेटा, तीजन दीदी ल जानथस? मैं कथंव, सर, ओला तो कोन नी जाने, इतना बड़े कलाकार हे, पद्मश्री तीजन बाई हरे, उस समय पद्मश्री रहिस ओहा। तहाने ठीक हे, मैं पंडवानी सीखबे? मैं केहेंव, हाँ सर, बिल्कुल सीखहूँ मैं हा। तो ठीक हे बेटा, कैंप लगत हे बोरई में, दुर्ग में, त तोला लेके चलहूँ, अउ तेहा तैयार हस, माँ बाप से पूछ ले। त मोर पापा तो सर हमेशा मोर सहयोग करिस, कोई काम में मना नहीं करिस। आज जो कुछ भी हों, नो डाउट, मोर पापा के कारण ही हवंव। तो इस तरह से सर मोर पंडवानी के शुरू होइस, अउ हमन ला बोरई लेगिस। बहुत झन रहेन जे गा सकत रहेन हमन ह, मतलब बहुत झन, मतलब पाँच छः झन लइका उहाँ के। ऐसे करके सर एक टीम बनिस 15-20 झन के। ओमे से सर तीन झन हमन पंडवानी सीखेन। एक मैं रहेंव, एक नीरज भैया रहिस हे, अउ एक दीदी के नाम ममता दीदी, वो बिलासपुर ले रहिस हे। इस तरह से ना सर, हमन ह नवोदय में तीन झन ह हमन ह पंडवानी सीखेन सर, तीजन दीदी से। अब तीजन दीदी ह, मैं नानचुक रहंव सर, छोटे से रहंव, 9 साल मोर उमर रहिस हे। वो मोला इतना प्यार करे, कभी मैं हा नानचुक लइका लबे तो माँ बाप के भी याद आए, रो दंव, अपन हाथ ले खाना खवाए, अपन संग सुताए, अउ सर एक माँ असन मोला प्यार दिस सर ओहा। ओकर बाद फिर सर हमन पहला प्रोग्राम करेन माना, मतलब माना कथों, बोरई नवोदय में ही करेन। का होथे, जब हमन सीखथन ना, तो सरकार ह वो पूरा प्रोग्राम ऑर्गेनाइज करवाथे। तो सर बहुत अच्छा प्रोग्राम होइस। ओकर बाद ना सर एक नया अध्याय मोर जीवन में शुरू हो गे। पढ़ाई के साथ मैं हा पंडवानी भी करंव अउ सर साथे साथ मैं हा ना क्लासिकल के भी शिक्षा लेंव। अच्छा। तो मैं संगीत प्रभाकर भी होएंव, 12वीं के पढ़त तक ले गीतांजलि भी होएंव मैं हा सर। इस तरह से सर मैं हा, अउ दीदी के साथ तो सर पूरा दिल्ली में पहला मोर प्रोग्राम रहिस हे, अखिल भारतीय ग्रामो कार्यक्रम होथे, उहाँ जबरदस्त प्रोग्राम होइस सर, उहाँ फर्स्ट प्राइज लेंव मैं हा। इसने फिर कालिदास समारोह उज्जैन, ओमे मैं दीदी के साथ ही प्रोग्राम देंव। ओमे द्रौपदी चीरहरण ला दीदी आधा कथा ला किहिस हे, अउ आधा ला ना सर मैं केहे हवंव। त इस तरह से सर बहुत जगह, लगभग ऑल ओवर इंडिया सर, हमन प्रोग्राम ला देन सर। जी। जी। तो आप मन के घर में कोई अउ कलाकारी लाइन से कोई जुड़े रहिस हे? नहीं, नहीं सर, मोर घर में कोई अउ कलाकार नहीं है। जी, जी। जी, मैं हा पहली हरंव मान लो। जी, तो जी, आप मन हा जैसे बात करबो तो शुरू से जो है तीजन बाई जी ला आप मन हा सुनत रहे, देखत रहे तो लगे कि आप पंडवानी करते हो, इसे करके लगे का आप मन ला? सर, सही बताऊँ तो मैं दीदी ल जानंव कि वो पंडवानी करथे करके, लेकिन सर मोर लिए वहाँ तक पहुँचना बहुत बड़े बात रहिस हे। काबर मैं गिधावा गाँव, नानचुक गाँव ले आए रहे हूँ। गिधावा अभी नगरी ब्लॉक में पड़थे, जिला धमतरी हरय। अउ सर एक आदिवासी बाहुल्य इलाका से मैं सोच नहीं सकत रहे हूँ सर कि मैं कभी तीजन दीदी से मिल सकूँ। अउ मतलब जब मैं ओकर से मिले हूँ ना सर, मतलब छोटे रहे हूँ तभो ले मैं इतना गदगद हो गेंव, इतना खुश हो गेंव। अउ जब मोर सर बोलिस ना कि मैं तोला पंडवानी सिखाहूँ करके, ते हा मानबे नहीं सर, जाके नानचुक रहंव, इतना खुश होंव ना सर, अपने में डांस वांस करके भारी खुश हो गए रहे हूँ मैं हा। जी। जी, जी, जी। बिल्कुल, तो आप मन के फिर प्रोग्राम लगातार सरलग पूरा छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर भी चलत रहिस हे? हाँ सर, मैं पढ़ाई भी करंव अउ पढ़ाई भी बहुत अच्छा रहंव सर, कभी मोला यही नहीं करिस, पढ़ाई भी फर्स्ट आऊँ क्लास में, पंडवानी भी करंव, त मोला सर टीचर मन भी बहुत चाहे नवोदय के मन हा। अउ इस तरह से सर पंडवानी के साथ साथ मैं हा पढ़ाई वढ़ाई भी करना शुरू कर दे रहे हूँ सर। तो अलग से आप मन हा भी जात रहे हो कार्यक्रम दे बर कि तीजन बाई जी के साथ ही जाव आप मन? सर मोला न दुनों डहान ले बलाए। एक बार जब बेलर में प्रोग्राम होइस तो तीजन दीदी अउ महूँ ल दुनों झन ला बलाए रहिस हे। अउ मोला ओमन ह ना सर एज ए गिफ्ट पूरा ऑर्नामेंट्स दे रहिस सर, मतलब सब कुछ, पैर से पैजन से लेके सुर्रा या करधन, सबो कुछ ला मोला गिफ्ट करे रहिस सर। ओकर बाद फिर मैं हा बेलर प्रोग्राम देंव, भोपाल प्रोग्राम देंव, उज्जैन देंव, दिल्ली, हैदराबाद, इसे करत करत ना सर मैं लगभग हर जगह प्रोग्राम देंव ओकर सन। तो मोला वो तो जाए तो बहुत बड़े कलाकार हरे, ओकर साथ साथ ना सर महू ला बीच बीच में कहीं कहीं ले गे। एक बार का होइस सर, मोला फ्रांस चल किहिस दीदी हा। अच्छा। तो उस समय अब छोटे रहंव सर, इतना मोर पास दिमाग भी नहीं रहा है। तो उस समय मैं हा डरा गेंव सर, अब विदेश कैसे जाहूँ इसे कहिके। तो सर लेकिन मोर दीदी ना बोले रहिस हे, "बेटी ते चल मोर साथ, तोला फ्रांस लेगहूँ," इसे करके। तो उस समय सर अब नवोदय में पढ़त रहंव, छुट्टी उट्टी तको नहीं मिले, अउ इतना मोला समझ भी नहीं रहिस हे सर। तो ओकर बाद ना मैं फ्रांस तो नहीं गेंव, त तीजन दीदी ना मोर से फ्रांस में जाके ना मोर ले एक माचिस लाए रहिस हे वहाँ। चिन्हा। चिन्हा लाए रहिस मोर बर, त मोला गिफ्ट करे रहिस हे, वहू रखाए होही कोनो जगह। क्या बात है। जी, जी सर। तो आप मन जो है कौन से शैली में पंडवानी करथव? और पूरा पंडवानी जैसे आप मन ह गायन करथव मैम, तो पारंपरिक पूरा वेशभूषा में रहत हो? हाँ सर, मैं एकदम, आप मन मोला नहीं चिन्हो, मोर गारंटी हरे। मैं पूरा वेशभूषा में रथंव और जैसे तीजन दीदी के मेकअप रथे ना, सेम टू सेम मेकअप करथंव। काबर जे चीज ला हम बचपन से जैसे सीखे रथन ना, वो वैसे ही दिमाग में चलथे। और मैं हा कपालिक शैली में करथंव और पूरा खड़े होके पूरा वेशभूषा के साथ और पूरा रिदम ताल और पूरा एक्शन के साथ हम करथन सर, ओला कपालिक शैली बोले जाथे। जी सर। मैम, कुछ प्रसंग हमर दर्शक मन ला पंडवानी के सुनाते हो, का कहत रहे हो? हाँ, ले, बहुत कम समय हवे आप मन करा, लेकिन शंकर अर्जुन संवाद हे सर, जे हा छोटे प्रसंग हरे, हालांकि बड़े ही होथे, लेकिन मैं हा कोशिश करथंव। एमे अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर भोले बाबा ल प्रसन्न करथे अउ उनकर जो कैसे मतभेद होथे, ओला मैं हा कोशिश करथंव जल्दी सुना देंव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभुआ करे लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार में गा मोर भाई। ओ समय के बात हरे, जब अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर तपस्या ल शुरू करथे रागी। 3 महीना बीत जथे, शंकर भगवान के कोनो कोती दर्शन नी होय। तब के दारी अर्जुन हा फल फूल ला खा के तपस्या करथे, दर्शन नी होय। सूखा बेल के पत्ती ला खा के तपस्या ला करथे, दर्शन नी होय। तब अर्जुन हा अपन आत्मा ला ब्रह्मांड में चढ़ा के जब अन्न जल सब कुछ ला त्याग के तपस्या करथे ना, कैलाश पर्वत हा हाले बर लग जथे। पार्वती दौड़ के आके बोले, "यार ये भोला, काय होगे तोला? कोन तपसी के तप ह पूरा होगे हे? दर्शन दे के आ ना ओला।" शंकर भगवान हा आँखी ला मिटका के चुपचाप बइठे रथे। पार्वती बोलथे, "अई, का करों दाई, जतना रांधे गढ़े रहे हों, ये सबो डोंगरी हाल हाल के गिर गे हे, अब एला कुछु होशेच नइ हे। अरे ये भोला, काय होगे तोला? कोन तपसी के तप ह पूरा होगे हे? दर्शन दे के आ ना ओला।" भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। शंकर भगवान आँखी ला मिटका के बइठे रहय, धीरे से मुस्कुरा के बोले, "पार्वती, जो ते सोचत हस, वो नइ होय ओहा।" पार्वती बोले, "त कोने ओहा? मैं बताहूँ ना, त ते विश्वास नइ करबे, त बता ना," अइसे कथे। शंकर भगवान धीरे से बोले, "पार्वती, वो तो कुंती के लाला आय गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो कुंती के लाला आय गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो बाने धारे अर्जुन ये भैया, वो तो बाने धारे अर्जुन ये।" पार्वती, वो कइसनो अइसने वइसने मनखे नी होय, वो तो बानधारी अर्जुन ए। पार्वती ओकर बात सुन के कथे, "जान दे, तोर तपस्या ल कोनो एक कनी करथे ना, तहां तेहा ओला अपन मुड़ी म चढ़ा लेथस। अरे, कोई भी छतरी में अतना ताकत नहीं है कि वो हमर कैलाश ल हिला सके।" शंकर बोले, "पार्वती, ओकर तपस्या में अतना ताकत है ना कि वो कैलाश ला का, तीनों लोक ला हिला सकथे।" पार्वती बोलथे, "रहन दे, मैं नहीं मानव तोर बात ला।" "नहीं मानस?" "नहीं मानव।" "चल ठीक है, काम ला करथन।" पार्वती मुस्कुरा के बोले, "का काम करबो भोला?" "तैं बन जा सिकरनीन, मैं बनथौं शिकारी, तैं बन जा सिकरनीन, मैं बनथौं शिकारी। दुनों झन दर्शन दे बर जाबो गा भाई, दुनों झन दर्शन दे बर जाबो गा भाई।" सुंदर शिकारी अउ सिकरनीन के वेश ला बना के, सुकर नामक राक्षस ला बला के, उठा के धनुष जब बाण ला छोड़थे नहीं, तब सना ना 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 ये भैया बाने हार जावे भाई, तब सना ना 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 ये भैया बाने हार जावे भाई। बाण ह जाके बरहा ल लगथे, अउ बरहा ह मार पीरा के चिल्लावत किकियावत अर्जुन के आघू कोति ले गुजर जथे। अर्जुन मार तपस्या में लीन रहय। ओकर तपस्या होके भंग, चिल्ला के बोले, "अरे ये बरहा, आज तो मोर बड़े दिन के तपस्या ला भंग करे हस, आज तोला मारे बिना नहीं छोड़व रे।" वो कोती भोले बाबा हा वो कोती चिल्लात हे, अउ एती माता पार्वती हा पेड़ के ओधा ला लुका जा रथे। भोले बाबा चिल्ला के बोले, जो शिकारी के वेश में रहय, "अरे ये तपसी, ते बाण ला झन चलाबे, ये मोर शिकार ए।" मारे गुस्सा के अर्जुन बोले, "ते चुप रह, आज मोर तपस्या ला एहा भंग करे हे, येला मारन दे, तहन तोरो सम नहीं, मैं निपट लूहूँ।" उठा के धनुष जब बाण ला छोड़थे ना, तब सना ना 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 ये भैया, बाने हर जावे भाई, तब सना ना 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 ये भैया, बाने हर जाए भाई। बाण ह जाके बरहा ला लगथे, अउ बरहा ह उही करा मर जथे। अब मारे गुस्सा के शिकारी के वेश में भोले बाबा अउ अर्जुन तब जंगल ठठाए हे गा, भुजा ला मिलाए भाई, तब जंगल ठठाए हे गा, भुजा ला मिलाए भाई, तब दूनों झन ये भैया एदे लड़त हावे भाई। वोला वो पटके, वोला वो पटके। अर्जुन मारे चार मुटका, भोला मारे एक मुटका। पार्वती लुका के देखत रहय, कथे, "का करंव दाई, मोर भोला तो हावे बुढ़वा, अर्जुन तो हावे जवान। लागत हे मोर भोला के हाड़ा गोड़ा नहीं बाचे। अरे ये भोला, काय होगे तोला?" कथे, "दई, मैं अपन पति ला मारेच बर बलाए रहेंव लागथे। हे भगवान, मैं का करंव प्रभु?" ए कोती घुमा के मार, शिव भगवान ह ओला पटके, अर्जुन ह ओला पटके। पार्वती कथे, "अब मैं का करंव दाई?" ए कोती भोले बाबा उठा के वज्र मुटका जोर से लगा देथे। अर्जुन ह उही करा मूर्छित हो जथे। पार्वती सोचथे, "होगे काम तमाम।" दौड़ के आके बोलथे, "अरे मरगे, मरगे गा, अर्जुने ह मरगे भाई, मरगे, मरगे गा, अर्जुने ह मरगे भाई, देखी के पार्वती खुश हो जावे गा भाई।" वाह भोला वाह, मैं तो कहत रहेंव, ते तो बुढ़ा गे हस, लेकिन वाह भोला, बात तो हे तोर में। शंकर बोले, "पार्वती, तोला मरे दिखत हे?" "हाँ, हाँ, बिल्कुल मर गे हे भोला, तहूँ देख ले।" ए मरे नहीं हे पार्वती, केवल मूर्छित होए हे। अउ जब एकर मूर्छा भंग होही ना, मोला चट्टान में घुमा के ऐसे पटकही, मोर हाड़ा गोड़ा नहीं बाचे पार्वती। अर्जुन के मूर्छा होथे भंग, चिल्ला के बोले, "कहाँ हे तपसी, कहाँ हे तपसी? आज तोला मारे बिना नहीं छोड़ंव रे। कहाँ हे शिकारी, कहाँ हे शिकारी?" मार गुस्सा के भोले बाबा हा सामनेच रथे अउ पार्वती ला आगे करके बोलथे, "ये हे ओहा।" पार्वती बोलथे, "बेटा अर्जुन, ते मोला नहीं चिन्हेस?" बोलथे, "बिल्कुल नहीं चिन्हों मैं हा।" का देखथे, पलक ल झपकथे अउ, "देवी सिंह सवारी, भोला बाजू खड़े हे, देवी सिंह सवारी, भोला बाजू खड़े हे। हाथे में डम डम डमरू ये तो बाजेगा भाई।" सुंदर भोला अउ पार्वती ल देख के हाथ ल जोड़ के अर्जुन बोले, "प्रभु, मोर से बहुत बड़े पाप होगे प्रभु, मैं अपन साक्षात माता पिता ल नहीं पहचान पाएंव प्रभु, मोला बहुत क्षमा कर देव प्रभु।" पार्वती बोले, "बेटा अर्जुन, हमन तोर तपस्या से बहुत खुश हावन, तेहा ले ए पशुपति अस्त्र ल ग्रहण कर।" अर्जुन बोले, "नहीं माता, मैं तो आप मन से लड़ाई लड़ डाले हंव, मैं हार गेंव माता।" "नहीं बेटा, ते जीत गेस, ते हमन बहुत प्रसन्न हावन।" बड़े प्रेम के साथ पशुपति अस्त्र ला अर्जुन ला देथे अउ अर्जुन हा बड़े प्रेम के साथ बोलथे, "जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम, जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम।" बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। बहुत सुघर मैम, बहुत बहुत सुघर मैम। कहीं ना कहीं थोड़ा रागी ल मिस करत रहे हो आप। हाँ सर, रागी ल भी मिस करत रहे हंव। अउ का हे सर, मोर शैली हा कपालिक शैली हरे, अउ अभी मैं बैठ के गाए हंव, अब थोड़ा यूनिफॉर्म में हंव, त बस गाए हंव मैं हा। जी। अउ बाकी जब स्टेज में जब करथन पूरा लय, ताल अउ एक्शन के साथ, त ओकर अलग मजा होथे सर। बिल्कुल, बिल्कुल। जी मैम, आप मन आखिरी प्रोग्राम कहाँ दे हो, कौन से मंच में रहिस होही? सर, अभी ना असल में का होइस हे, अब शादी के बाद सर 1-2 साल मोर छूट गे रहिस हे, अब कोरोना भी आ गे बीच में। ओकर बाद सर का होइस हे, मोर सीएससी सर हे सर, मोर आईजी सर हे, श्री मुनव्वर खुर्शीद सर हे, ते हा मोला बोलिस कि अभी इहाँ अखिल भारतीय बैंड कंपटीशन होथे हमर आरपीएफ के, त इहाँ आप मन प्रोग्राम करव। त बहुत थोड़ा सा छूटे भी हो गे रहिस हे, लेकिन सर मन मोला इतना मोटिवेट करिस, मोर डीएससी सर इतना मोला, गुप्ता सर मोटिवेट करिस। अउ इस तरह से सर फिर मैं अपन हस्बैंड ला बताए हंव कि यार मोला पंडवानी गाए बर बोलत हे, त वो राजनांदगांव में हे सर, कोतवाली में हे, अभी पदस्थ हे, टीआई कोतवाली हे। त कथे, श्री एमन साहू जी नाम हरे सर ओकर। अउ बहुत अच्छा इंसान हे, अउ मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि अइसे पति पाए हवंव। तो सर मोला तुरंत कथे, "हो जाही ना, चल देखथन," अइसे करके। फिर तुरंत सर हमन एक झन टीम ला संपर्क करेन, अउ ओकर बाद मोर देवर के ही टीम रहिस हे, अउ इस तरह से सर एक हमन ला बहुत अच्छा ग्रुप मिल गे सर, अउ बहुत अच्छा प्रोग्राम हमन ना अखिल भारतीय बैंड कंपटीशन में मैं देंव। अउ ओकर से फिर मोला जीएम, मतलब जीएम सर ह वो रखाए भी हे, वो अवार्ड ह वो वाला हरे। जी, जी। तो मोला वो दिन बहुत प्रसन्न भी होइन सब झन, अउ खुश होके सर अवार्ड भी मिलिस मोला वो दिन। सन रहिस होही मैम आखिरी प्रोग्राम? अभी सर नवंबर में ही करे हंव। 2023 में? जी, जी, 2023 नवंबर में। जी, जी सर। अउ वैसे सार्वजनिक मंच में अभी जाना होथे कि नहीं? अभी सर, अब मैं सोचत हूँ सर, अब जब शुरू करे हंव, तब शुरू करथंव करके, काबर अब मोर बाबू छोटे रहिस हे, अब ओकर जिम्मेदारी से भी थोड़ा सा मैं आगे बढ़ गे हूँ, तब मैं कर सकत हूँ सर। अब मैं करहूँ, अब कंटिन्यू करहूँ मैं हा। जी। जी। मैम, आप मन हा अभी कौन से पद में हो आप मन हा? और बात करबो तो ऑफिसर बने में आप मन ला कतेक मेहनत करे ल पड़िस हे, कैसे तैयारी रहिस हे, ओहू ल थोड़ा बताते हो मैम। जी बिल्कुल सर, मैं हा पीएससी के पढ़ाई करना शुरू करे हूँ टुटेजा कोचिंग बिलासपुर ले। तो सर, पीएससी के मैं दो बार इंटरव्यू देंव। तो पीएससी के लेवल बहुत हाई होथे सर, अउ पीएससी में मोला दूनों बार 2-4 नंबर पर मोर सिलेक्शन नहीं होइस, लेकिन सर बाकी मैं कंपटीशन के भी एग्जाम देत रहा हूँ। अउ सर मैं पढ़ाई में तो आप मन ला बता रहे हूँ, पढ़ाई में बने रहे हूँ, 12th gold medal रहिस हे मोर, सीबीएसई बोर्ड इंग्लिश मीडियम से पढ़े हवंव नवोदय में हा। 12th में सर मोला गोल्ड मेडल मिलिस, बिजनेस में पूरा ऑल ओवर इंडिया में टॉप कर देंव। ओकर बाद फिर सर का होइस हे कि मैं पीएससी लाइन ला पकड़े हूँ। ओकर बाद सर पीएससी देत देत ना सर मैं एकर तैयारी करना शुरू करे हूँ। तो ये सर आरपीएफ हरे, रेलवे प्रोटेक्शन फोर्स। तो सर मैं अभी सब इंस्पेक्टर के पद में हावों, लेकिन मैं हा मोर 6-7 दिन पहली मोर रिजल्ट आ चुके हे, मैं इंस्पेक्टर बन गे हूँ सर, अब 3 स्टार हो गे हूँ। क्या बात है, बधाई हो मैम, सबले पहले तो मोर मितान सर, बहुत बहुत धन्यवाद सर। अब हमर में का होथे कि हम जैसे ही नया जगह पोस्टिंग होबो, हमर स्टार लग जाही सर। अब मोर अब ज़्यादा से ज़्यादा अब 10-15 दिन में मोर, जैसे ही मोला हे मिलही, प्रभार मिलही सर, मोला स्टार लग जाही सर। क्या बात है। हाँ सर, धन्यवाद सर। जी, जी, जी। तो सर, अइसने करत करत ना सर, मैं हा पीएससी की तैयारी करत करत अउ एग्जाम वाले निकालना शुरू कर देंव। त एकर चलते सर, मैं हा इंटेलिजेंस ब्यूरो में सर, मोला तो ओमन ले बर भी आ रहिस हे। अच्छा। ओमे सिलेक्शन होइस मोर फाइनल सिलेक्शन, महिला बाल विकास विभाग सुपरवाइजर में होइस, जेसीआई में एनसीसी सी सर्टिफिकेट हरव, जेसीआई गर्ल्स कैडेट इंस्ट्रक्टर में मोर फाइनल सिलेक्शन होइस। ओकर बाद एमे तो होइस चे हावे। अइसने करत करत सर, आप मन हमें कम से कम ना सर 19-20 एग्जाम निकाल देंव। क्या बात। अउ मोर फाइनल सिलेक्शन जेमे 9-10 में मोर फाइनल सिलेक्शन हे सर। तो सब कुछ ला देख के आरपीएफ मोला बने लगिस, केंद्रीय सरकार के एहा नौकरी हरे, अउ सैलरी भी बहुत अच्छा हे सर, हमर मन के ठीक हे। अउ मोला ये ज़्यादा अच्छा लगिस। अउ हमर पोस्टिंग भी मोला इहिचे के हरों सर मैं हा, एसईसीआर मतलब साउथ ईस्ट सेंट्रल रेलवे, अउ मोला नौकरी भी मोर रायपुर में मिल गे सर। तो सर मैं हा फिर इही ल ज्वाइन कर लेंव। मैम, आप मन ह आरपीएफ में चौकी प्रभारी हो, जी। महिला हो आप मन ह, जी। कतेक चुनौती रथे आप मन के काम बुता में, अउ आप मन के कार्य क्षेत्र कहाँ तक फैले हुए हे, अउ कैसन कैसन चुनौती के सामना करे बर पड़े हे आप मन ला? चूंकि एक महिला हो आप मन ह, अउ हम कहीं ना कहीं महिला मन ह, लड़की मन ह ये वीडियो ल देखत होही, जी। तो ओमन ला भी पता चले कि एक महिला के काम बुता कैसे रहिथे आरपीएफ में रहते हुए। जी, जी। का हे सर, हाँ, लेडी ऑफिसर तो हम हरन, अउ आजकल अइसे हो गे हे सर कि हम अंतर नहीं समझन कि काबर, हम मन ये सोचथन कि एक पुरुष ला भी उतना ही सैलरी मिलत हे, अउ हमला भी उतना ही मिलत हे, तो हमन सर अपन जितना हम कर सकथन, अपन 100% देथन। अउ बताओ, चौकी प्रभारी सर, मोर अंडर में 13 स्टाफ अभी हावे, अउ सब झन पुरुष वर्ग के हरे। अउ कभी अइसे होथे कि चौकी प्रभारी सर, अगर कुछ डिरेलमेंट हो गे, ट्रेन हा गिर गे, या तो कोई, हाँ, हमर मन के जो ओएचई हावे, ते कट हो गे, तो सर वहाँ पर प्रभारी ला ही जाना पड़थे, या कोई बड़े घटना हो गे तो सर। अउ सर घटना हा तो कोई समय देखे नहीं, कभी दिन में हो जाथे, कभी रात में हो जाथे। तो सर कई बार अइसे हो जाथे कि रात में सर 11 बजे, 12 बजे भी मोर पास फोन आथे। तो सर भगवान के दया से मैं हा अब गाड़ी चलाए बर सीख गे हवं। तो सीधा सर मैं हा पुलिस हॉर्न ला शुरू करथंव अउ यूनिफॉर्म ला पहिनथंव अउ निकल जाथंव सर। अउ सर अइसे अइसे करत ना हमन बहुत सारा केस भी सॉल्व करे हन। अभी मोर इहाँ रेल पटरी के चोरी हो गे रहिस सर। अच्छा। चोर मन हा गैस कटर ला के, मतलब ये मेन पटरी नहीं, साइड में तेला काट के लेगत रहिस हे। तो मैं सर बहुत अच्छा काम करे हूँ, आठ मन ला मैं अरेस्ट करे हूँ सर, वो आठों ला अभी जेल में हवय। ओकर साथ ही एक ट्रांसफार्मर के अंदर के चोरी कर ले रहिस हे, वहू मन ला पकड़े हावन सर, वहू मन जेल में हे। और साथ ही सर मैं है ना महिला लइका मन ला, जैसे मैं देखत हावं कि कोई ग्रुप में लइका मन हे, तो ओला सर मैं जाके पक्का पूछूं कि कहाँ ले आए हो आप मन हा, काबर सर महिला तस्करी होवत हे, लइका मन के बहुत सारा शोषण होवत हे। तो सर अभी तक ना मैं हा जैसे कोई लइका भूल गए माँ बाप ला, एक बार तो सर एक मात्र 3 साल के लइका सर, लड़का लइका हरे, ओहा छूट गे रहिस हे सर। त ओला मैं हा जब रायपुर पोस्ट में रहे हवं, त ओला मैं रेस्क्यू करे रहे हूँ, ट्रेन से उतार के ला के ओला एक दिन हमर पास रख के सर ओला हमन हा फिर मतलब चाइल्ड जो रथे, चाइल्ड केयर ला हमन ओला हैंड ओवर करे रहेन। ओकर बाद खुशकिस्मती से सर उही दिन सुबेरे हैंड ओवर करे हन और शाम तक ओकर माँ बाप मन आ गे, त फिर ओमन ला जाके मिलवाए रहेन सर। तो ऐसे ऐसे सर बहुत सारे कार्य हो जथे सर। एक बार मैं दुर्ग पोस्ट में रहे हूँ, त अचानक से आवाज़ आथे, "मैडम बचाओ, बचाओ, वो सुसाइड करने जा रही है।" तो सर उस समय हम लोगों ने कुछ नहीं देखा कि हमने कैप पहना है, नहीं पहना है। दौड़े सर हम लोग जैसे थे वैसे ही, देख रहे हैं लोकल गाड़ी बिल्कुल पास में आ गई थी और महिला बिल्कुल ऐसे जा रही है सर। हम लोग दो तीन लड़कियां थी, गए सर, उसको साड़ी पहनी थी, उसको सर जितना हो सकते थे सर, मतलब हम लोग जाके उसको खींचे हैं और ट्रेन गई है सर। तुरंत? तुरंत। तो फिर बहुत फिर उसको समझाए, मोटिवेट किए कि सुसाइड किसी भी समस्या का है, सुसाइड करना नहीं होता है। तो वो बहुत ज़्यादा थोड़ी सी वो थी, डिस्टर्ब थी, तो काफ़ी कुछ हम लोगों ने उसको समझाया, 1-2 घंटा बैठ के उसको काउंसलिंग किए सर। तो सर इसमें ना बहुत सारे नई नई चुनौतियाँ हम लोगों को मिलती रहती है। और बतौर महिला अधिकारी सर मेरा हमेशा रहता है सर कि हम महिला हैं तो क्या हुआ, हम सब कुछ कर सकते हैं। और इसलिए सर हमको अपनी हर स्किल को, चाहे गाड़ी चलाना हो, अब मैं बिल्कुल अच्छी स्पीड में और अच्छे जगह पूरा चला लेती हूँ। और सर मेरा एरिया सर बहुत बड़ा है, पूरा नया रायपुर, इधर जोरा से लेके पूरा नया रायपुर, केंद्री तक मैं देखती हूँ सर, और इधर मेरा लखौली तक मेरा एरिया है सर, नियर अबाउट 50 किलोमीटर ये पूरा क्षेत्र मैं देखती हूँ सर। नाइट गश्त करना, इसके साथ ही सर हम लोग ट्रेन का भी गश्त करते हैं। तो ट्रेन गश्त में भी सर हम पिस्टल लेते हैं जो ऑफिसर हैं, और मेरे साथ साथ तीन चार मतलब लड़कों की टीम होती है सर, जो एसएलआर और इनके साथ उन लोग हमारे साथ हम ट्रेनों की सुरक्षा करते हैं। एक बार का होइस सर कि मोर पोस्टिंग रहिस हे एहे में, रायपुर पोस्ट में रहिस हावय। तो का होइस, उहाँ मोला फिर कंट्रोल से सूचना मिलथे कि उहाँ के एक ठो रेस्टोरेंट रहिस हे, तिहाँ आगी लग गे हे करके। जाके देखे हूँ सर, पूरा धुआं धुआं। उही दिन समझ में आइस सर कि मतलब कतना ज़्यादा धुआं खतरनाक होथे। अउ सर अंदर हमन जाके देखे न, मोर से दू चार झन लड़का टाइप के रहिन हे अउ स्टाफ म रहिन हे, अंदर गे हन सर, 15 सिलेंडर रहिस सर अंदर। मैं खुद खींच खींच के बाहर निकालेन सर। अउ जितना ओकरा रहिस हे, गाड़ी मन रखाए रहिस हे, उही जगह कुछ कुछ मन पार्किंग कर दे रहिस हे। तुरंत सर हमन हा पूरा गाड़ी मन ला हटवाएन सर, वो 15 सिलेंडर ला, वो आगी लग चुके रहिस सर, ओला मैं निकलवा रहे हूँ। अउ फिर वो बहुत एक बड़े घटना रहिस सर, देहा बहुत बड़े दुर्घटना हो सकत रहिस हे, काबर ट्रेन भी अवैया रहिस उही दारी, तो से वो एक बहुत बड़े दुर्घटना वो दिन मतलब बचिस सर हमर मन से, बढ़िया हे कर डलेन हमन हा। जी। मैम, आप मन के कभू ऐसे लगिस होही आप मन ला कि नहीं, एदे काम थोड़ा एकदम कठिन है, मैं नहीं कर पाऊँ, मैं नहीं जाऊँ, ऐसे टाइप के घलो कभू मन में आत होही? हाँ सर, ऐसे तो का होथे, कई बार काम ह कठिन तो लगथे, लेकिन शुरुआत करे के देरी रथे। तो सर, जैसे ही कोई काम ला हम शुरू करथन ना, तहाने वो धीरे धीरे होत जथे। तो चुनौती तो सर आथे, लेकिन करना है, काबर नौकरी में हावन तो करना है सर। अब यूनिफॉर्म पहन डले हन तो चाहे हमला कैसे भी करना है, लेकिन करना है सर, कोशिश पूरा रथे सर। जी। बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के। अउ कुछ आप मन के मन में चलत होही, जेन लगत हे कि एदे ला बताना चाहिए हमर संगवारी मन ला, दर्शक मन ला? जी जी सर, मैं हा महिला अधिकारी होए के नाता सब महिला बहिनी मन से ये कहना चाहत हवं कि पहचान हा छोटा ही सही, पहचान खुद के होना चाहिए। आप मन हा गौटिया परिवार ले आए हवव कि आप मन के पति बहुत बड़े ऑफिसर हरे, ये मैटर नहीं करे। मैं हमेशा सब ला कथंव, परिस्थिति ला अउ भविष्य ला कोई नहीं जाने, इसलिए अपन पढ़ाई ला अच्छा से करव अउ अपन पैर में जरूर खड़े होव अउ छोटे ही सही कुछ ना कुछ, चाहे वो बिजनेस हो, चाहे कोई भी नौकरी हो, ओला करना चाहिए। अउ हमन ला अभी जो सरकार हे, तो बहुत सारा मौका देथे अउ बहुत सारा योजना चलथे, त सब योजना के लाभ उठाओ अउ खूब मेहनत करव। यही मैं सब बहिनी मन से कहना चाहत हूँ। अउ साथ ही साथ जे तुंहर हॉबी हरे, चाहे वो गाना गाना हो, कोई खेल खेलना हो, आर्ट करना हो, सिलाई करना हो, सबो में आगे बढ़ो। काबर कोई भी क्षेत्र कोई छोटा या बड़े नहीं रहा है, हर क्षेत्र अपने आप में यूनिक होथे। बस यही कहना चाहत हूँ सर मैं हा। धन्यवाद सर। आखिर में एक ठन अउ गाना सुनाते हो, का कहत रहे मैम, आप मन पूरा ऑलराउंडर हो आप मन ह, जी, गायन में, डांस में, पढ़ाई लिखाई में, खेल कूद में, सबो में। ऐसे। एक ठन अउ गाना सुन लेतेन, का कहत हन मैम, बढ़िया एकदम पारंपरिक कोई छत्तीसगढ़ी गीत। सर, ये ना, ठीक है सर, मैं सुनात हवं। ये गाना अइसे हरे सर, जेला मैं बचपन ले गात हवं, मोर फेवरेट गाना हरे। मोर खेती खार रूम झूम मन भौंरा नाचे झूम झूम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार रूम झूम मन भौंरा नाचे झूम झूम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मन भौंरा रे। हरियर हरियर बम्हरी मा सोन के खिनवा, हरियर हरियर बम्हरी मा सोन के खिनवा, आजा सोन्हा चंदा, आजा रे मितवा, जा जा रे कुर्रा जा रे संगीना पानी ला रे, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार रूम झूम मन भौंरा नाचे झूम झूम, किंजर के आबे चिरैया रे। Thank you so much sir. बहुत सुघर मैम, बहुत अच्छा लगिस मैम आप मन के संग मिल के, और हमर दर्शक संगवारी मन भी सोचत होही कि अतेक बड़े अधिकारी होके भी अपन संस्कृति, परंपरा, अपन खेती खार, गांव गंवई से जुड़ के हो, अपन बोली भाखा से जुड़ के हो, ये हमर लिए, हमर छत्तीसगढ़िया मन के लिए बहुत बड़े गर्व की बात है मैम। और आप मन बहुत युवा मन के लिए प्रेरणा स्रोत हो, ओखर ले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद मैम। सर, आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला सब जगह पहुँचात हवव और आप मन मोला इतना समय देव, और मैं हमेशा एकर लिए आप मन के बहुत आभार मानहूँ और बहुत बहुत धन्यवाद सर। मोर लायक कुछ भी सेवा रही युवा मन से सर, तो मैं हमेशा ओकर मन के साथ दूहूँ सर। बहुत बहुत धन्यवाद सर। आप मन इंस्टाग्राम चलाथो नहीं मैम? हाँ, हाँ, मैं चलाथों ना, इंस्टाग्राम में हूँ, तरुणा साहू के नाम से मोर आईडी हावे, TARUNA, Taruna साहू करके है। जी, तो फॉलो कर लो संगवारी हो आप मन मैडम ला, ठीक है? तो एकर साथ और मोला भी फॉलो करहू और मोर मितान ला भी फॉलो करहू। मन बहुत अच्छा कार्यक्रम देथे, हमार संस्कृति और रक्षा ला पूरा आगे बढ़ाए बर मन बहुत अच्छा काम करत हे, जेला हमन कहीं ना कहीं कुछ युवा मन ह पीछे छोड़ दे हे, एला एमन बढ़ाए बर इतना अच्छा काम करत हे। तो मैं चाहूँ आप मन भी सीखव, देखव और एला अपनाए के कोशिश करव। बिल्कुल, कहीं ना कहीं इंटरव्यू देखत होही हमर दर्शक संगवारी मन ह, ओमन ला भी गौरवान्वित महसूस होत होही कि आप अतेक बड़े ऑफिसर होते हुए भी अपन परंपरा, अपन संस्कृति ला आप मन ह बचाए रखे हो, अभी भी पंडवानी अपन गायन करत रहिथो। मैम, आप मन ह अउ वो जैसे बात करबो, अपन पढ़ाई में तो होशियार रहे हो, ये कला संस्कृति से भी जुड़ के हो आप मन ह। अउ आप मन के का का जो है अचीवमेंट है मैम, जैसे बात करबो कहीं अउ बड़का अचीवमेंट होही ओला हमन दर्शक मन ला। सर, मैं ना सर जैसे शुरू से शुरू करहूँ, तो सर मोला 12th में तो गोल्ड मेडल मिलिस सर। ओकर बाद ना सर, 2005 में सर मैं फोक एंड ट्रेडिशनल आर्ट में सर पूरा ऑल ओवर इंडिया में मोला नेशनल स्कॉलरशिप मिलिस। ओमे मोला 2000 रुपया महीना मिले, पापा ही लेके गे रिहिस मोला। त उहाँ मोर सिलेक्शन होइस। उहाँ की सर द्रौपदी चीरहरण, जब द्रौपदी जो है स्टेज में जब उसको दुशासन जब उसका साड़ी खींचता है और कैसे वो चिल्लाती चीखती है, वो वाला आप करके बताइए करके। और वोला जब मैं करे हूँ सर, तो पूरा दर्शक दीर्घा एकदम प्रसन्न हो गए और वही समय बोल दिस तो सिलेक्शन पक्का है अइसे करके। और सर फिर मोर सिलेक्शन होइस। ओकर बाद सर NCC C certificate हों मैं हा, दिल्ली परेड करे हवं, अटल बिहारी वाजपेयी जी के घर गए हों मैं हा, और जितना भी उस समय मंत्री रहिस हे तेकर मन से मिले हवं सर। वो बहुत मेहनत वाला रथे सर, RDC parade ले पूरा एक साल चलथे, ओमे सिलेक्शन हो जाथे। तो एक ओमे करे हूँ सर, मैं अपन बैच के इंडोर बेस्ट हरव, सब इंस्पेक्टर बैच के भी मैं हा टॉपर हरों मैं हा अपन बैच के। और सर मैं हा लोक प्रशासन में जो MA करे हूँ ना सर, पूरा यूनिवर्सिटी में मोर सेकंड रैंक आए है सर। पूरा रविशंकर यूनिवर्सिटी में, वो भी एक नंबर के कारण मैं सेकंड आ रहे हों। तो ओमे मोर सेकंड रैंक है सर पूरा यूनिवर्सिटी में। और एकर साथ ही सर बाकी सिलेक्शन तो मोर होतेच गे रहिस हे। और सर बस अतना ही है। जी, जी, बहुत बड़े अचीवमेंट है मैम, आप बड़का बड़का अचीवमेंट है आप मन के। मैम, आप मन हा बतात रहे हो, लगभग आप मन के 18-19 आप मन एग्जाम निकाल चुके हो। और अभी हमन देखथन युवा मन ह कहीं ना कहीं रोजगार बर एती ओती भटकथे और चाहथे ओ मन अभी कि हमरो नौकरी लगतिस ऐसे करके। तो आप मन के कैसे तैयारी रहा है, कैसे पढ़ाई लिखाई आप मन करो कि अतेकन एग्जाम ला आप मन ह निकाल लो, युवा मन ला मार्गदर्शन दो मैम आप मन। जी। हाँ, सर, मैं हा ये बोलना चाहत हूँ कि सक्सेस के पीछे ना कोई भी शॉर्टकट नहीं होय, हमला मेहनत करे बर लगथे। जब मैं पढ़ँव ना, तो मैं 9-9, 10-10 घंटा के मोर सिटिंग रहा है सर, मैं लगातार पढ़ँव। अउ हर एक चीज ला ना सर, मोर रटे नहीं सकँव मैं, हाँ, काबर नवोदय में ना सर, हमन ला अलग ही टाइप के पढ़ाई होथे उहाँ। अउ सर, मोर जितना भी, मतलब, स्टेज फियर नहीं होना, वो सब मैं, हाँ, कविता पाठ भी करँव। एक चीज अचीवमेंट पूछे हो त कविता में भी मैं, हाँ, पूरा फर्स्ट आ रहँव पूरा। हाँ, ले, ठीक है ना सर, बिल्कुल। तो सर, मैं युवा मन से यही कहना चाहत हूँ कि पहली तो अपन माँ बाप की इज्जत करो, एक अच्छा इंसान बनो। काबर जब हम एक अच्छा इंसान बनथन, तो हमर अंदर पॉजिटिविटी आथे। अउ देख, सफलता महूँ आगे, ऐसे बोलूँ त महूँ लोक सेवा आयोग में दो बार इंटरव्यू दे हूँ, अउ प्री निकालना, फिर सात पेपर लिख के मेंस निकालना, इंटरव्यू देना, उहाँ से वापिस आना। कई झन मन हा एकदम व्याकुल होके छोड़ भी देथे, अउ अपन आप ला डिमोटिवेट होके कई झन कुछ गलत भी कदम उठा लेथे। लेकिन मैं ये सब चीज कहना चाहत हूँ, हर नौकरी बहुत अच्छा होथे, कोई छोटे या बड़ा नहीं होय। अउ हमला अपन प्रयास ला कभी कम नहीं करना है, हमला बस लगे रहना है। अउ मैं इतना जानत हूँ, बोलथे ना, कभी कभी चाबी के अंतिम चाबी से भी ताला ह खुल जाथे, वही वाली बात हरे। तो लगातार प्रयास करना है अउ पढ़े में बिल्कुल पीछे नहीं हटो। अउ आजकल हमन जैसे मोबाइल हमन हमेशा पकड़े रहथन, तो मोबाइल भी हमर एक, अगर तुमन सोचहू त ओहा तुहर बहुत बड़े पूरा कंपटीशन के ओकर बारे में बतात हे, ओमे पूरा प्रश्न उत्तर आत हे, त ओकर से तुमन उपयोग करत हुए आगे बढ़ सकथव। अउ मोर लायक कभी भी कुछ काम होही, अभी तो मैं हा मंदिर हसौद में पदस्थ हवं रायपुर में, तो मैं बिल्कुल आप मन के मदद करहूँ। अउ एकर साथ ही मैं हा हर सब्जेक्ट ला बहुत ध्यान से पढ़ना है अउ शॉर्ट नोट्स तैयार करना है सर। जब हम कोई भी चीज ला पढ़थन ना, तो हमन ओकर रिवीजन नहीं करन, वो हमर सबसे बड़ी गलती होथे। तो छोटे छोटे शॉर्ट नोट्स बनाओ, ट्रिक बनाओ, अउ चीज मन ला समझ के पढ़ाओ, ओला दो बार तीन बार देखाओ, ओला बार बार रिपीट कराओ। अउ ना सर, आप मन मानहू नहीं, जब मैं एग्जाम दिलाओं ना सर, 100 में मैं हा ना सर, 95 से नीचे मैं कभू नहीं बनाओं। 97, 98 मोर नंबर रहा है, मतलब इतना मोर तैयारी हो गई सर। अउ सामान्य ज्ञान के एक लुसेंट बुक आथे, तेला तो सर मैं हा, मतलब मोला अगर तुमन पेज नंबर के साथ भी पूछते हो ना, तो मैं तुमन ला बता देते हूँ, इस कदर वाला मैं पढ़े रहा हूँ सर, बहुत मेहनत करों मैं हा। तो कोई भी सफलता के कोई शॉर्टकट नहीं है और सिर्फ मेहनत करना है, माता पिता की इज्जत करना है, गुरु के सम्मान करना है। और जो का होथे सर, टीन एज में ना लइका मन एकदम गुस्सा होए बर लग जाथे और माता पिता के बात भी नहीं माने, और ओमन ला लगथे कि एमन हमला टोकत हे तो हमर, मतलब हमला आगे नहीं बढ़न दे चाहत हे, जो भी ओमन सोचे। अगर हमन हा युवा अवस्था जो टीनेजर हे, अगर ओमे मेहनत कर लेथन ना, तो पूरा जिंदगी हमर आसान हो जाथे। और उही हा बने के और बिगड़े के उम्र उही हा होथे। तब मैं सबो युवाओं मन से ये कहना चाहत हूँ कि हाँ, एकदम फिट रहना है, अपन आप ला फिट रखना है, अच्छा खाओ पियो, खुश रहो और खूब मेहनत करो और खूब पढ़ो, आगे बढ़ाओ। जी सर, thank you. एक कविता सुनबो मैम, आप हाँ, कविता बस। अच्छा, कविता वो का रहिस हे, एक मोर पाठ रहिस हे, मोर छठवीं या सातवीं क्लास के। हवा हूँ हवा मैं, बसंती हवा हूँ। यही में ना मोला पूरा मस्त एक्टिंग करके गाँव, छोटे से रहा हूँ, त मैं दो लाइन सुना देत हूँ। यही ला मैं मतलब बोले रहे हूँ सर बचपन में, त मैं पूरा ऑल ओवर इंडिया में मोला जीते रहे हूँ मैं फर्स्ट प्राइज। तो ये हरे सर, हवा हूँ हवा मैं, बसंती हवा हूँ, सुनो बातें मेरी, अनोखी हवा हूँ, बड़ी बावली हूँ, बड़ी मस्त मौला, नहीं कुछ फिकर है, बड़ी ही निडर हूँ, जिधर चाहती हूँ उधर घूमती हूँ, हवा हूँ हवा मैं, बसंती हवा हूँ। क्या बात है मैम, बहुत सुघर मैम, आप मन से मिल के बहुत अच्छा लगिस हमन ला, और हमर दर्शक संगवारी मन ला भी बहुत अच्छा लगिस होही। जी। तो आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, अपन बारे में बताए हो, ओखर ले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद मैम। सर, आप मन के बहुत बहुत आभार सर कि आप मन मोला ये काबिल समझे हो और मोला भी इतना समय देव। बहुत बहुत धन्यवाद सर। जी सर। तो संगवारी हो, एखर साथ हमर ये इंटरव्यू ला आखिरी करथन। कैसे लगिस आप मन ला जरूर कमेंट करके बताहो, और मिलथन नवा कलाकार के संग, नवा शख्सियत के संग में। देखत रहो अपन मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।